लंच हुआ है थार संग हथियार म्यूजिक मैट्रिक्स से। तो आप लोग गाने को जरूर सुनिए, जरूर देखिए। फिर अगला बार में वो गाना का सब लोग को सुनाएंगे। बाकी ये भी गाना मेरा ही गीत है, लाइव के माध्यम से आप सब लोग के सुनने के लिए मिलेगा और देखने के लिए। और कहना क्या है, एकदम बिल्कुल कि बालू गिट्टी छाड़ के होल से आज चार गो दारू के भाठी। लोग कहला कि बिहार में दारू बंद है, बाकी पता न कौन कौन गली से लोग ले आवेला तो केनरे बन दिखता। बाकी औरत बड़ी सुंदर भाव में अपना राजा जी के बड़ाई करत तरी कह तरीका कि बालू गिट्टी छोड़ के होल से आज चार गो दारू के भाठी। अनहिरा ससुरा मिल के खाए तब न कहियो घाटी। अमर राजा के परपति। अच्छा और कहते कि नहीं रे ससुरा मिल के खाई तब न कहियो घाटी। मोर राजा के परपति। हर ससुरा मिल के खाए तब न घोटी। मोर राजा के परपति। नहीं रे ससुरा मिल के खाई तब न कहियो घाटी। मोर राजा के परपति। अपना राजा जी से कह तरीका कि लगहर गाए भैंसी दुआरा देहा दही सबके हाथे आईफोन मोबाइल बा। लगहर गाए भैंसी दुआरा देहा दही सबके हाथे आईफोन मोबाइल बा। देहा दही सबके हाथ में मोबाइल बा। देहा दही सबके हाथ में मोबाइल बा। सोनपुर छपरा में बाटे सोनपुर छपरा में बाटे मोर सैया के बेलहाठी।
ससुरा मिल के खाई तब न कहियो फाटी मोर राजा के परपाटी हो नैहर ससुरा मिल के खाई तब नैहर घटी मोर राजा के परपाटी नैहरा ससुरा मिल के खाई तब न कहियो फाटी मोर राजा के परपाटी नैहर ससुरा मिल के खाई तब नैहर घटी मोर राजा के परपाटी जिंदगी में घोरा मुतबाह करबू जहर जिंदगी में घोरा मुतबाह करबू हमर बोले मुहावा देखब करबू हमर बोले मुहावा देखब बियाह करबू नैहर ससुरा मिल के खाई तब नैहर बाकी औरत बड़ी सुंदर भाव में अपना राजा जी के अपना सैया के बड़ाई करत तारी कहत तरीका कि लगहर गाए भैंसी दुआरा पर बन्हाइल बा देह देह सबके हाथे आईफोन मोबाइल बा देह नहीं देखो सबके आईफोन मोबाइल बा देह नहीं देखो सबके आईफोन लगहर गाए भैंसी दुआरा पर बन्हाइल बा देह देह सबके हाथे आईफोन मोबाइल बा देह नहीं